अरे का केहू पढ़ाओ बिटिया पढ़ोल को बेकार बा। का केहू पढ़ाओ बिटिया पढ़ोल को बेकार बा। अब बेटवा घर के दान दहेज में मांगत देख कार बा। का बा पढ़ाई में का बा इहे बा हो। बेटी बचाओ बेटी पढ़ाओ कहत ई सरकार बा। बेटी पढ़ाओ आ बेटी बचाओ कहत ई सरकार बा। अरे भैया हमारे यूपी बिहार में बेटियन के होत बलात्कार बा। का बा पढ़ाई में का बा इहे बा हो। पढ़ लिख के ई लइका सब बेरोजगार बा। पढ़ लिख के ई लइका सब बेरोजगार बा। अरे हमरा तो लागता कोई ना कोई सरकार जिम्मेदार बा। का बा पढ़ाई में का बा। अरे भरल जवानी में मंगरुआ के चाल डगमगाइल बा। भरल जवानी में मंगरुआ के चाल डगमगाइल बा। अरे इहे सब देख के अजहरवासी कहता कोरोना काल में गवर्नमेंट के ठेका जगमगाइल बा। का बा पढ़ाई में का बा।